स्माइल। ओ तेरी बहन की लग गई। मारिए भौजी मारिए तो। अरे भौजी। अरे कौची इतना लेट काहे नहीं? पैरवा हिया जाल रहले। फोटो खींच दे ना जी, देखा तो कितना बढ़िया मंदिर हुआ। रुक खींच दैयो, जल्दी चलिए। स्माइल। रुक जो मंदिर में नहीं लो। ओह नो। अब चल जल्दी खिंचा लो। ओने चलो ना, ओने ओने। आ चले ना, तू तो जेर करके मार ले हमरा तू। हाँ लगा कि बापे दादे कहीं मंदिर घूमे ना कहीं ना है। घूम तो ले लीजिए जी, एगो आइसक्रीम खिला दो ना। मुझे यहाँ पैसा लेके आइली है तोरा आइसक्रीम और कोको कोला पिलाइयो। हाँ चल तू सब घरे जान ले। ए जी नारियल पानी पिला दो ना। चल चल। ए जी पिला दो ना नारियल पानी। हाँ अभी तू नरियर के पानी काहे ला पीमी तू? लड़का होला तोरा। चल तू चल, ज्यादा काम है तो 5 वाला बर्फ ले दहिया चूसते चल। अभी लोहवा लगा दिल के भीतर कैसे पार होइया? ऐसा हो नीचे में। अरे आओ ना, ड्रामा कुछ कहला ही तू। सबसे सस्ता वाला बर्फ दीजिएगा तो भैया जाना था भैया, चश्मा पहन ले के ना तो अपने आप के हेमा मालिनी समझ था। ये कितना रहीसी है। बैगन ले अब छोड़ दो हो गलो, पैसों दे दियो। चूस ले तू बराबर, चूस ले, तोरा जितना चूसे ना ना चूस ले, फिर तोरा चूसला नहीं मिलता। तू जितना तू तिरिया चिल्टर जो हम तू पढ़त नहीं, तू हम सब जानते सब। तू शादी में ना गेला नहीं, तू हमारा छोड़ेगा नहीं, तू छोड़े चक्कर ना चलता लोगे तोर वहाँ नंदोसे तो चक्कर चलता लो ने, हमरा सब पता हो। ज्यादा बैगन तू चल घर में, तू चल। ज्यादा तू बोल ना, समझ गेले ना? तू जहाँ जहाँ रहा ना, आप भी छोड़ के चल देबो, छोड़ला तो ना चाहे बाकी छोड़ देबो। चल चल घर में, तू ज्यादा तू है हर बन गई है तू चल। अरे तू घर में घुस रही कौची कराई घरवा में? ईटा सरियावलो तो एगो हम सरिया, तू कौची करबा ही अलिए से? इंजीनियरे में फूल नहीं का तू? तोरा शर्म न लगो हो, इंजीनियर बेटा के ईटा ढोवे ला कहता है। तू इंजीनियर में फूलल है? हाँ ईटवा के ढोता, एगो मेहरारू लेके ओने दौगल चलित हो, घूमी तो घुमावी चलित हो। हमरे कुछ सुनाता है बुढ़ाओ, बड़का बेटा का मौका पैदा करवे किया था। एक बार बोले कि हमको तो शादी कराओ, हमारे मेहरारू तुमको सेवा करेगा, दिन रात तेल उल लगावेगा। ठीक है कहते हैं तू, तोर मेहरारू तो तेल लगा के हमरा एकदम जमान कर देता। जमान तो तू नहीं होगा बुढ़ाओ, लेकिन तेल लगावे से पूरा तुम्हारा दम हड्डी दम बरियार हो जाएगा। हाँ, पूरा एकदम पूरा तंदूर पूरा हड्डिया तन मोट हो जती, तू ओकरा से कम होगा हमी का रे? मौगा हम समझ में आई थी बुढ़ाओ, मर्द है मर्द। खाटी मौगा हमी ओकरो से ज्यादा तू मौगा हमें अभी देखी तो नहीं है तोरा। तो तू शादी कराओ ना बुढ़ाओ, गाड़ी कैसे बता दे रहा है क्या मौगा है कि कहा है? शादी हो तो अभी तोरा। ठीक है, लड़की उड़के पता करो, बीजे अभी को ना मिलतो तोरा ले। जहना सारा पता चल ना के त्रिलोकिया के बेटी तखनिए से हमरा खूनो एकदम खोल रहलो है। तो रसमा थोड़ा काम कर दे, पान डाल के मिहा दिया। भाई तू देख लबर लबर तू मारोगी सर्ज में एकदम तुरंत देवलवा में। और चल ना आज से तोरा बराती जाए ला बंद हो गलो, समय नहीं बराती चाहे सराती तो तीरा को कुछ भी नहीं जाना तुमको। तू तो धुंधुड़ा ही घरों में पड़ रहा है, तो हमहू नहीं जाइया। जा ही सारा पता ना गए का का कांड कर रही है तू, कभी ओकरा से चाकल चलाओ कभी ओकरा से चाकल चलाओ। हाँ? आज से तो होटल लाली लगाना बंद। समझ नहीं। और सादा साड़ी में जाए ला तोरा तो होटलिए से ज्यादा दिक्कत हो हमरा, होटलिए देख के सब फिदा हो तोरा पर। ठीक है तो ऐसे तोरो खाना बंद। खाना बंद कर दे भाई तू, कई बहन से खाना बंद करे वाली हम खाली सुरातिये में चिकन ही किया कुछ नहीं तू। अच्छा सुन सुन 10 बजे रातिया तक ला रोडो पर घूमा ही ना और पी के आवा ही ना 10 बजे तक ला, एकदम 6 बजे दुआरी पर प्रेजेंट रहना, ना तो मार के मुंह फुला देंगे। तो हम लगा छोड़ दो, लगा हमारा कुछ नहीं था। चलो चलो ज्यादा इंग्लिश नहीं भाषा समझ नहीं, गुस्सा ना दिलाओ ना तो बाजार लग तो इधर घोलाटे लग मथुरा। प्रणाम बाजी। हट हट गोरू न लग हमरा। तो उनके सब समझाई हमने तो का कहे से। और जाना ही बाजी। हां कई दिन होला ई सदियम के लेकरा होइए गेले। सुनमी ना तो तोरा चक्कर आई तो चक्कर। ई काका कांड करा है ने सब हमरा मालूम चल गेलो है। ओह नो। तो तू साथे ना ले रे। साथे पता चले तब ने गेली लावे बोधिया से। एकरा तो हमरा पलाही से जानकारी हलो कि का हो ना हो से। तोरा तो समझावित हलो पलाही और कैकन को लड़की हम देख लिया तू कलाही कि से हमरा चाहिए सीरियस देवी चाहिए लिपस्टिक और एकदम पूरा टीका मंगटीका सब लगैले अब भार पड़ी था तोरा रखे में। वही से तो कलवा कर को हो सब लेके बैठ गेलो की चक्कर चल थला गेल हलो जे तबे न हमरा खबरिया मिललो तबे न गेली लावे जल्दी में नंदोसिया से। राम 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 धीरे जिंदगी हो तोरा बोले में लाज बेसर मियां कोड़ फुट्टा तोरा शर्म ना लगो बोले में। सब हमरा पता समय नहीं तोर तीजा चिलते सब हम जाना हो। पूछाओ पूछाओ ना हमरा पता चल गेले समय नहीं। कौन तोरा कोड़ फुट्टा कह देलको जुवन ढा? उ सब राइट बात बोल के तू शांत रहिए ना तो हमरा गुस्सा ना दिलो ना तो बजा जी तो का था। तू गाड़ी दे दे के शांत करते रही आय मनोबल तो बढ़ावे है बढ़ रहे तोर हम समझ लियो तोर के का है से एकरा दबावा है तू पूरा दबाइले हमरा ई का तो कोची ऐसा साला मौका है या हम कैसे मौके हो अब ई है से एगो हो छोटको है से वही धंधा हमरा बोल सकनी हमरा ना बोल सकनी समझ नहीं। जब घर देख ले वो घर मारते हल खड़ा खड़ा और घर बाप का ला गोड़ लगावेला परिवार वाला थी इसलिए नाम वाला ले छोड़ दे। तो कहिया का मर भी लके जरा मर तो बताई ज्यादा गुस्सा ना दिला हो समय नहीं तो का कर ले भी गुस्सा दिलावता ए चुप रह मारपीट ले कर करवा तो ने कर बाबू का छोड़ दे तोरा ना तो अभी सब चपला तोरे पे गिर जितवा। तो तू 10 बजे रात तक ला घूमा ही ना पी के आवा ही ना ड्रामा करा ही ना घरवा में। और तू एकरो जरे बातें सुन लेली ने त हमर बातें सुन ले। अगर लिपस्टिक लगावे से मना करे पड़ तो तोरा ना तो दिक्कत होई तो हमरा से। पैसा दे लिपस्टिक लगा हैं पैसा दे तू ही ना तू आज इस समय में तो 5 बजे 6 बजे के तो 5 बजे आज आए। सुन ना बाजी एकरा छोड़ दो बाकी लिपस्टिक ना कभी ना छोड़े वाला यो हां। अब का करबाई? ए तू निकल अभी हमरा घर से तू निकल। तोरा काहे से चल देबो दे बापा गिन कॉल से वाला निकल के। पैसा कबे खत्म हो गेलो ता? खत्म हो गेलो तो हो जाओ खरीद लियो तोर बेटवा के। डीजे लगली हल के कानेल के डीजे लेके आई है और नाचनी हल जे। हमी नाचे थलिया। हां हमी नाचे थलिया। एकर मां भी नाचे थलती नी थोड़ी नाचे थले और तू नाच थल ना बाजी। हम तो जड़ी सुन नाच लियो पैसा खत्म हो गेलो वही में। सब दोनों बाप बेटा से लील पड़ा के थी कहा है कि घरवा से निकल जाओ कथ जो जरा हाथों लगा के दिखा दे तो हमरा। का मैटर है भौजी भाईवा पूरा लाले थलो तोरा साथे? का मैटर रहते जी जीजवा से बात करे थले से लील पड़ाकवा गेले से सुन लेल कैसे लड़ाई करे थे। हमरा से छुपावे थले कभी थी भौजी साफ सब कहा ना कि जीजवा ना तोहर यार हलो। तू कितना छिन रहा रे बोला आज। छिनरा तरह बोली थी भौजी उसे हटावा जी उधर उधर बाहरे बाहरे जे ध्यान दा भौजी घर में ध्यान देता तो का हुआ? कोची ध्यान देवे ला कहा जी खाना पानी बना के देवे कराइयो। वो ध्यान ना दे दी भौजी जे उधर उधर बात करा है हमरे से बात करा तो का हो? भैया शक भी ना करतो भौजी। कुछ बात कर ला कहा जी नजर से हम तोरा ना देखाइयो। ना देखा तो देख लेना भौजी। हट। भौजी प्लीज भौजी एकदम भैया के शक भी ना हो। कुछ ही भैया के पीछे तू पड़ा रहा है भौजी। सुने ना भौजी। एकदम बेशर्मी शर्मी है को। ना जी तोहरा जहिया से तू ढुकला है ना हमार दिल में गड़ गला भौजी दिल में। देखा भौजी ज्यादा भाव ना खा तू तो हमार दिल में उतर गला है भौजी। बतिया माना ना बहुत तोहरा चाहे भौजी। हे प्रभु हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ? I love you भौजी। I love you two. तेरे बहन आयो रे मां कोची तो नहीं चक्कर चल रहा ले आय आय गे। हमरा तो लागल तू बाहरी बाहरी चक्कर चल रहा तोर गे यहाँ तो तोर घरे में चक्कर चल रहा ले। आएंगे तोरा कैसे मारियोगे घाटी देके मारियोगे तोरा जला दियोगे कोची करियो तोरा हम समाज में ना आयो था। अरे ली पड़ा कवा त यहाँ त बातियो ना कर जाए तोर है का बातियां तो तू करते ही जो तो हम मानते ही आओ। ये हाथवा कैसे पकड़ लो ई? वो कुछ नहीं भैया अंगुरिया जरा से मुड़कर रहले तो ही सोच करत ली टान टान। हाँ रे नन का हमरो थोड़ा सा सोच कर दें तो हम लेडीज के कलीग से फिर और तू बुद्धि सिखा रहे हैं तू हमरा। हां लेडीज के हम जरा टाना ही है माने एकरा अंगुरी टूट गेले तोर कहीं टूटले तू? आय टूटले नहीं मुराक गेले। मुराक गेले ए बाजी आई है या घरे में कांड कैले हा तू? कहला तोरा गांव में दाम ना हा पापा के कहला बोलाई थी। तोरा तो मारो तो तू रुक तोरा बांध के मारो बांध के पड़ा को तो मार के माथा फोड़ देबो एकदम तोरा देखे थी। कोची बोलाएंगे हमरा दम ना है रुक कोनी के हम आई है बाजी धर ले ये दोनों के आई ना हो मर्गनी का जल्दी आओ जल्दी आओ। आज तू रोकिए ना बाजी हमरा समय नहीं। हां आ जाओ के लहास गिरा तो हम गिरा दे होगा कुछ देखले ही का पूरा गांठ हो गले। आज 70 किलो के लहास गिर जता। आज तू रोकिए ना हमरा आज मारबो। अरे बेटा एरा एरा से चक्कर चलता दम बिल्कुल गलत है बाजी। अरे तोरा कहे थी कि तोरा पढ़ाई और इंजीनियरिंग कहल करेलु हल यही सब करेला। हां वो कुछ नहीं किए भौजी जरा इंजीनियर वाला दिमाग लगा रहे थे अंगुरिया तेल हो गया तो वही खींच रहे थे ना बाजी या खींच रहा था दूसरा चीज। तोरा इंजीनियरिंग करेला लोन की इंजीनियरिंग करवाई हुई है। हां भौजिया के साथ है। हां ट्राई कर रहे हैं बाबूजी ट्राई। ओह नो ट्राई कर थई कर दे तू ट्राई कर दे तू आज तोरा ट्राई लूट के लिया बर्बाद हो गया। तू ना मारना है ट्राई कुछ करियो उसे ना मार। हां हमरा बहन के मारे दे पहले। आयो रे मां माथा फोड़ दो। एकर माथा फोड़वा हमरा तो लागल कि बापा ओने एकर चक्कर चलता जहां तो घर में चक्कर चलता। छोड़ ना वो कह देलु आप दिन सही तरीका बात नहीं करना समझल कि ना तो जाके पढ़ाई करल हो तो कर न तो छोड़ दे एकदम। अब एक पैसा तोरा न देबो कह देलियो हम। माथा फोड़ दे तोरा छोड़ देबा। अगर तू बोल कोची रानी है तू बोल कोची रही थी तू। अरे सॉरी का करते एकरा मारले है साला कहता है यही तक काली के पैसों से न दे। हां एई तरीका लिपस्टिक और लाल लाल टोपी ऊपर बाली देत रहा है। बाजी आप भी साइड हो जाइए नहीं तो 80 किलो का मांस गिर जाएगा आपका। ये गिरा देगा देख रहे हैं। तो हमरा मारेंगे हो हमर गलती है। गलती रहा तू संभालता पहले से लगाई बेंच हमर हमर दे तोर दियो तोरा ये तरह करी थई सौ से टिकली सिंदूर और चूड़िया लाठी देले चल रही और लिपस्टिक और 150 रुपया के गपची ना लिया था ना हम बेंच लेबो ना लेबे तो देख भोग आओ का देख ले सामने का होत से और हमरा का है। देखो बुढ़ाई तो बुढ़ानी है ना समझ नहीं ज्यादा जमान से लड़ाई कोशिश कर मुझे उठा के पटाख देती पड़ी पटाख दे तो पटाखी तरह ही दोनों के पटाखी पटाखी बहन राम मारबो तू बहन बचा कैसे बचा बहन तू। देखिए देखिए एक समझौता वाला बात बताते हैं जब भौजी इधर उधर ध्यान देता है घर में दे देगा का गलती है। ओ तेरी बहन की लग गई। अरे ओह नो मारी भौजी मारी भौजी कर ले तू मुड़िया तो का। पलाई से सीधा कर दे मुड़िया कैसे कर दलकाऊ लेके चल डॉक्टर वही। अब माहौल गड़बड़ा गेलै बापा, लगा है कि अब भागी पड़ता, अब लगा है कि बहनोइये जोरे रहे पड़ती है। केने गनी हो दौड़िए हो, सब गहना जेवर लेके भाग गलो है। जल्दी दौड़िए हो। हाली हो हमर और ते सब लेके भाग लो गहना जेवर जितना हनो से सब ले भाग लो देख रही देखा लिए ना यहाँ से आगे गुजर रहे थे तो का होती हो का हो तो कोची होता जैसे से शादी करा देना दू नामरी लड़की तो हल्ला तो हम का जान सके 2 नंबर कहली 3 नंबर कहली से हम जानी थरी आओ तू कोची कर रियो हां बैगन भाग गलो रातो तू यार साथे। हे प्रभु हे श्री राम का होलो घरवा में सब काम काम तो वैसे होला तोरे हिसाब से आए तूने ढिलाई तक रख लेनी तो हमरा कमी हलाओ तोरा कमी ना हलाओ सब देख रे करना तोरा काम ना हलाओ सुरातिया पर तू गनी नौकार दिखा दे कोने लीला कैसे ना जाए तो हम का जान कैसे हलाओ ई विचार के है ई विचार के हां हम सोचे गहना जेवर से सोचे बेच बाच के दुकान दे भाई कुछ के और लेके भाग लो सब चल के तोरा लुका के कुछ रखे के हलो ना। अच्छा ज्यादा दूर ना के तो पथल के मोड़े पे धार ले तो देख ले।